एसएम म्यूजिक वर्ल्ड के गानों को सबसे पहले सुनने के लिए लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी दबाना ना भूलें। पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभू। भैया हम गायक गणेश रसीला हम हनुमान जी के एक बहुत ही सुंदर भजन गैनी हाँ। रउआ लोग जरूर सुनी और अपन आशीर्वाद प्यार बनौले राखी। म्यूजिक बाय अविनाश आनंद। रउए में भरल बा गुनवा, रउए में भरल बा गुनवा, रउए में भरल बा, रउए में भरल बा गुनवा, रउए में भरल बा गुनवा, रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा, रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा, रउए में भरल बा। शंकर सुबन केसरी नंदन तेज प्रताप महाजगबंदन। शंकर सुबन केसरी नंदन तेज प्रताप महाजगबंदन। तब काहे भगतन पर, तब काहे भगतन पर आफत पड़ल बा, तब काहे भगतन पर, तब काहे भगतन पर आफत पड़ल बा। हनुमान जी सब गुनवा, रउए में भरल बा, हनुमान जी सब गुनवा, रउए में भरल बा। बाले हो पानावा में सूरज कलीलानी, सीना फारे राम सिया के देखवनी। बाले हो पानावा में सूरज कलीलानी, सीना फारे राम सिया के देखवनी। वीर बजरंगी राव, वीर बजरंगी राव नामवा पड़ल बा,
वीर बजरंगी राउर, वीर बजरंगी राउर नामवा पड़ल बा। हनुमान जी सब गुणवा रउए में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रउए में भरल बा। सकती हो बान जब लागल छुमन के, रउए सजीवन लैनी धावला पर बजाई के। सकती हो बान जब लागल छुमन के, रउए सजीवन लैनी धावला पर बजाई के। संकट मोचन, संकट मोचन नामवा पड़ल बा। संकट मोचन राउर, संकट मोचन राउर नामवा पड़ल बा। हनुमान जी रसीला राउर शरण में आइल बा। हनुमान जी सब गुणवा रउए में भरल बा। हनुमान जी सब गुणवा रउए में भरल बा।